स्वलक्ष्मी पापात्मनां प्रददयां हृदये सुबुद्धि श्रद्धा सदां गुणजना प्रभवस्य लज्जा तां त्वां नतास्मि परिपालय देवि विश्वम् ओम घोरी घोरी संकाभ्यां नमः सर्वोपचारार्थे गन्धाक्षरपुष्पं सम्पूज्यामि ओम जनमान्यस्योन्मयादितरतश्चार्थे स्वभिद्यास्वरात् तेने ब्रह्महृदायाधिकभये मुह्यन्ते सूर्ययः तेजोकारितधाम यथा विनमयो यत्र सर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकम् सत्यं परं धीमहि ओम प्राणप्रसुप्तमाय नमः सर्वोपचारार्थे गन्धाक्षरपुष्पं सम्पूज्यामि ओम ब्रह्मामुरहरे त्रिपुरान्तकारे भानुसते भोगसुधो गुरुस्य शुक्राशनिराहुकेतव सर्वे ग्रहा शान्तकरा भवन्तु ओम सूर्यादिनमग्रमण्डल देवताभ्यो नमः सर्वोपचारार्थे गन्धाक्षरपुष्पं सम्पूज्यामि ओम मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूतमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये अतुलधवलधामं हेमशैलावदेहं धनुजवनकृशानं ज्ञाननामग्रगण्यं सकलगुणनिधानं भरणामधेशं रघुपतिप्रियभक्तं घातजातं नमामि ओम हनुमते नमः सर्वोपचारार्थे गन्धाक्षरपुष्पं सम्पूज्यामि ओम यं प्रव्रजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरहकातरया जुहाव पुत्रेति तन्मयतया तरवोऽभिनेदोस् तं सर्वभूतहृदयं मुनिमानतोऽस्मि नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत् ॐ माला उतरायला योऽन्ता प्रविश्य मनवाचमिमां प्रसुप्तां कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः बर्हापीडं नटवरहवमोक्कर्णयोः कर्णकारं बिभ्रतवासः कनकवपुषं वेदयन्तीं समानां रन्ध्राणवेणोरधरधरया पूरयन् गोपवृन्दै वृन्दारण्यं शुभधर्मणं प्राविशद्गीतगीते ॐ वंशे विभूषितकरान्नवनीरदाभात् पीताम्बराधरुणबिम्बफलाधरोष्टात् पूर्वेन्दुसुन्दरमुखादरविन्दनेत्रात् कृष्णात् परं किमपि तात्त्वमहं न जाने अहोमदेयं सुनकानुभूतं च भांसया पायेदप्यसाधुभे देवे गतिं धातृजतान्ततोऽन्यं कम्बा दयालुं शरणं व्रजेमः
હવે ત્યાં ઘેર બાબુ જગત પડતી